एक नंबर सजन गोमर मन जाला गुछे ए पिंडर ऊपर छड़ी जाउछे वो छड़ी जाउछे ठीक है आप सुन ले गावड़ी बात सजन गोमर मन जाला गुछे सजन गोमर मन जाला सोहे आठ बेल पतर चोराली शिवंकर गोलान मंदिर के देखे पुत्र जमी जैसे महादेव खान के भल झील मिल बसी আর যেন ঝিও খটি নিয়ে সেই ঝিও मंदिर के जैसे शिव मंदिर के से বলছে মতে ঘর ঘর পাত্রটা মিল গলি মুই 108টা বেলপতা তো হইছে বলছে যে দুটি বলছে ফোন নি করতো কা এটা তো কা ফোন দিলা হ্যাঁ আজ ফোন করে মা এ ফোন কলে বিজুয়াল ছে রিং হেলে কাটিরে উঠে গো রিং হেলে কাটিরে উঠে ফোন কলে বিজুয়াল ছে রিং হেলে কাটিরে উঠে গো রিং হেলে কাটিরে উঠে যাও কিরা বসি বিজুয়াল ছে কিরা বসি বিজুয়াল ছে सजन गोमर मन जाला गुछे सजन गोमर मन जाला जीवा तो मैं मोर नहीं होने के नहीं जीवा नहीं